कि कौन ढंग से वो नोखिया नोखिया के डबल अर्थी बात कर करके युवा के बिनती हे विधाता तोर सो सब। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर छत्तीसगढ़ के धरोहर मीर अली मीर जी जुड़े हुए हे, हमर क्रांति सेना के भाई जुड़े हे, राज साहू जुड़े हे, संतोष सारथी जी जुड़े हे, लीलाधर साहू जी भी जुड़े हे, हमर आदरणीय बड़े भैया मन भी जुड़े हे, बड़े बड़े दिग्गज यहाँ साहित्यकार, कवि और हमर कलाकार मन जुड़े हे। तो सबके हम बात ला रखबो नहीं। सबो झन ला जय जोहार। मैं एक भी दिन नहीं देख पाए हैं। छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया संस्कार, ओखर बीच में जेन गीत ला, संगीत ला, नृत्य ला हमन परिवार के साथ नहीं देख सकन, नहीं सह सकन, अइसन नृत्य, गीत और संगीत हमन ला परोसे जात हे। काबर के हमर जेन संस्कृति हे, भारतीय संस्कृति, विश्व बंधुत्व के संदेश खुश हो जाबे भाई। भारत जैसे देश में हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति और संस्कार हे, के बिनती हे विधाता तोर सो, सबो जुरमिल रहय, सबो जुरमिल रहय। ये हमर चिंतन हे, हमर देश के, हमर भारतवर्ष के, हमर छत्तीसगढ़ के। ये चिंतन में और हमर संस्कृति के संरक्षण में जतके कलाकार यहाँ उपस्थित होए हे, ये हमर संस्कृति के संरक्षक हे। तो हमर एक विरोध गायक मन ऊपर, गीतकार मन के ऊपर और जेन ओमा काम करत हे आर्टिस्ट मन के ऊपर ये ब्लेम लगाए बर यहाँ उपस्थित होए हन और थाना में एकर रिपोर्ट कराए बर आए हन, सिविल लाइन थाना रायपुर में, काहे कि संस्कृति ला जेन विकृत रूप में हमर मन के समाज में, मैं आजे देखत रहेंव, ये लइका मोला नहीं जानत रहिस हे, लेकिन वो यूट्यूब में वही गाना सुनत रहिस हे, जेन गाना के कारण हमन आज यहाँ उपस्थित होए हन। ओखर बहुत प्रचार प्रसार होत हे। तब मैं पहली घाव वो गाना ला सुनेंव, तो वो गाना में अतेक अश्लीलता हे, ओमा जेन आदमी सबले पहली आके एंकरिंग करथे, ओखर एंकरिंग करे के स्टाइल ला मैं देखेंव, ओखर बातचीत करे के तरीका ला देखेंव कि कौन ढंग से वो नोखिया नोखिया के डबल अर्थी बात कर करके युवा मन ला दिग्भ्रमित करत हे। और लड़की मन भी में कोई कम नहीं हे ओमा, पता नहीं ओमन ला कौन सा दवाई पिया के शूटिंग करथे, ओमन खवा पिया के, सादा हालत में नहीं कर सके ओमन, ऐसे लगथे मोला। एहू चीज ला हमन ला देखना हे कि हमर बेटी मन ला भी ये संस्कृति और संस्कार के बारे में जागृत करना हे और निश्चित रूप से पूरा छत्तीसगढ़ का, पूरा देश में एकर विरोध होना चाहिए। जिहाँ जिहाँ पूरा विश्व में छत्तीसगढ़िया मन हे, उमन तक अपमानित महसूस करत हे। एकर सेती ये नारा लिखे हे कि छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति के अपमान नइ सहन, नइ सहन। तो मैं बोलहूँ छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति के अपमान, तो सबो झन बोलहू दू घाव नइ सहन, नइ सहन। छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति के अपमान, नइ सहन, नइ सहन। छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति के अपमान, नइ सहन, नइ सहन। 1985 से बहुत सारा मतलब गाना हवय, अश्लील गाना, बहुत सारा गाना हे। तो का पूरा गाना डिलीट होय और जितना भी गाना सिंगर गाए हे, ओकर ऊपर एफआईआर दर्ज? एफआईआर करे के सबसे बड़े सांकेतिक रूप से हमन अभी बहुत ज्यादा सहत सहत जब असहनीय हो गया ना, और अभी आजकल जेन गाना परोसे जात हे, वो सहन शक्ति से बाहर हो गए। विपरीत परिस्थिति के कारण सबो छत्तीसगढ़िया संस्कृति और सांस्कृतिक कलाकार, साहित्यकार, जतेक युवा नेतृत्व क्षमता रखइया, ओमन सब छत्तीसगढ़ के प्रति उनला प्रेम हे, तो ओमन चाहत हें कि जतका भी विकृत गाना हे, जेन विकृति फैलाए जात हे समाज में, वो हटना चाहिए। सर, ये सिर्फ तो गाना के बात रहिस हे, गाना अश्लील गाना बनत हे। एकर साथ ही साथ बहुत सारा जो है अश्लील वीडियो भी बनाए जाथे, अश्लील शब्द भी बोले जाथे, अश्लील मतलब वीडियो भी वायरल होथे, एकर बारे में का आप मन के? सबले बड़े बात तो ये है कि आप मन जब यूट्यूब में सर्च करहू, कई झन हंसी मजाक के रूप में भी कुछ ऐसे ऐसे परोस देथे, जेला परिवार के बीच में अचानक कहूँ चल गए वो यूट्यूब वगैरह में, तो बड़ा विकृत पैदा हो जाथे घर में, समाज में। आप देखो, केवल यह मोबाइल में चलत हे, टीवी में आप नहीं पाओ, रेडियो में नहीं पाओ, ओमन संस्कार और संस्कृति ला संरक्षित करइया हे। लेकिन हमार हाथ में जब ले ये मोबाइल आ गे हे, मोबाइल में आए के कारण कोई बंधन नहीं रह गे हे, इनखर ऊपर कोई प्रकार से आरोप नहीं लगे हे आज तक। ये कारण इमन अतेक ज्यादा अलहन कहिथों मैं तो, अलहन कर डारे हे। तो ओखर हमन सहन शक्ति हमर मन के जवाब दे दे हे। एखर सेती में हमन आ करके आज विरोध करत हन, ताकि हमर संस्कृति और हमर संस्कार बने रहे। गाना तो अश्लील हे सर, लेकिन एमा जो रील बनाथे, ओहू मन का ओतके कन पाप के भागीदार हे? वही बात मैं पहली कहे हूँ, जेन कलाकार ओमा भाग लेत हे, जेन रचनाकार हे, का वो छत्तीसगढ़ के बारे में नहीं जानय? का ओखर घर परिवार नहीं हे? का ओखर समाज नहीं हे? समाज में भी ये बात जात होही, जब वो मन, जेन कलाकार मन एमा काम करत हे, उनकर उपस्थिति जब समाज में होत होही, उस समय कल्पना करो आप के का होत होही उनकर मन के ऊपर। तो सामाजिक बहिष्कार के भी हमन चाहत हन, वो समाज भी चेतय, ताकि ओखर माध्यम से हमर संस्कृति के विकृति जो है, ओला कोन नहीं देखत हे, पूरा दुनिया देखथे। तो का छत्तीसगढ़ी के संस्कृति में अइसने गीत के प्रलोभन दे के हमन आगे बढ़ना चाहबो का? और दूसर बात, युवा मन ला मैं चेतात हूँ कि अइसन कंटेंट ला तुमन ज्यादा से ज्यादा शेयर भी करत हो, ये अच्छा बात नो है। एखर से हमन ला बचना है, ताकि हमर जो संस्कृति है वो संरक्षित रह सके। सर, जैसे एमा समाज ला अपन का संदेश देना चाहत हो? समाज ला समझाना चाहत हो कि समाज ला अपन आप में समझना चाहिए? काबर आजकल हर घर में मोबाइल हवय, अब मोबाइल हवय तो लोग लइका मन देखत रहिथे, अब माँ बाप मन ध्यान नहीं देवे, लइका मन का देखत हवय, कौन से गाना में रील बनावत हे, कौन से टाइप वीडियो बनावत हे, आप मन एकर बारे में का बोलना चाहत हो? हाँ, ये बहुत अच्छा प्रश्न है आपके कि आजकल घर में अगर सात झन हैं लोग लइका मिला करके, तो सात ठन मोबाइल है और सातों मोबाइल में कोन काय देखत है, तेखर बारे में जानकारी नहीं हो सके। तो ये हमर समाज ला जागृत करे बर, ये है निश्चित रूप से आपके माध्यम से जाही, टीवी चैनल में प्रसारण होही, अखबार में छपही, तो माँ बाप मन ला जागृति मिलही। और ओमन ला मैं चाहता हूँ कि आप मन अपन लइका ला कम से कम एक बार मोबाइल ला उनकर चेक तो करो, उन का देखत हैं। ऐसे ऐसे भी साधन है, सुविधा है मोबाइल में कि दिन भर में आपके लइका का देखिस, कतका देखिस, ओखर बारे में भी आप मन जान सकत हो। तो जागृत होवव, नहीं तो आने वाला समय में निश्चित रूप से हमन ला अउ ज्यादा उग्र रूप ले ल पड़ही। ओखर पहली ये चेतावनी है कि विकृत समाज ला मत करें, ऐसन कंटेंट मत लावें। थोड़ा सा चार दिन आप मन ला लोग सुनही, लेकिन वो चारे दिन जहर बोवत है, तो वो जहर ला नहीं बोना है। अतके संदेश परिवार ला, समाज ला और देश दुनिया ला हमन देना चाहत हन। लेकिन अब ओखर ये होही कि छत्तीसगढ़ी में जेन गीत चलत हे, जेन अश्लील परोसे जात हे, ओखर प्रति भी शासन निश्चित रूप से जागृत होही। और आने वाला समय में आप देखो तो हमर सरकार भी एक निश्चित कानून बनाही और वैसन मन ला निश्चित रूप से सजा मिलही।